तो नमस्ते प्रणाम। हम आप लोग के छोटा भाई प्रिंस बिहारी। तो आज हम बतावेला बानी जो छापा के बॉक्स गाना रहो ओकरा के यूट्यूब पर से डिलीट कर दो गइल बा और तत्काल काल काल भी इंस्टाग्राम से डिलीट कर दो गइल बा गाना के। कारण नहीं बा कि यूट्यूब के बात कइले तो हनी सिंह के पहले गाना आई रहे जौन बहुत साल पुराना गाना रहे पानी पानी, ओकरे से कॉपीराइट थोड़ा मोड़ा मिलता तो कहाँ मिलता है देख लो वीडियो। अब छपरा के बॉस पर देख लो वीडियो। पिज्जा बर्गर खिया के आरो के पानी पिया के सबके नचावता तो थोड़ा थोड़ा से मिलता वीडियो में देख ले लोग वो लोग क्वालिटी कहाँ मैनेज करता कहाँ कौना कारण कॉपीराइट आइल बा। छपरा के बॉस गाना के यूट्यूब पर से हटा देवल गइल बा। तो एकरे कारण हटा देवल गइल बा कि टी सीरीज के मालिक कॉपीराइट स्ट्राइक मार के गाना के हटा देवल गइल। फिर अंकित विराट के चैनल से छपरा के बॉस आइल, फिर 5 मिलियन व्यू चल गइल बा। गाना के कारण रहे गाना फिर आइल। अंकित विराट बात कैलन नीतीश बिहारी यादव से तो टी सीरीज के मालिक से बतिया के गाना के वापस ले आवल गई छपरा के बॉस। फिर यूट्यूब पर से वो डिलीट हो गई गाना, फिर इंस्टाग्राम के पर से डिलीट हो गए। इंस्टाग्राम पर देखो लोग जाके भाई तो गाना नहीं थे ओकरे कारण छपरा के जौन गाना छपरा के बॉस एक डिलीट करवा